है तो नबी करीम जो भलो चो अल्लाह चोखा चारी चा गुलाब फजल जीबा शरीक शहीद अल्लाह को मुल्क में मुआ किताब रोज तो छोटा मेरा आहे पर बयान वो तो हजरत हुसैन जग में सज मैदान करबला अची कटक कूफिल जो मिलो बावी हवा जवाना घना सवारी घोड़ल ते सभई अचार खुशी से कुर्बान था हज़रत हुसैन था जिन जूं ससियूं धर जुदा रत में ते लुढ़िया ओद छोरे ला और तजाना दर थे उधमिया नाई तारी हसन जो शहजादो ॾिठो पंहिंजे भाउ हज़रत अब्दुल्ला खे भॼ शहीद करबला चयाई मूंखे छॾे वियो चयाई अजल क़बूल ही अजल आयो मरण जी मुद्दल का मरण जी मुद्दल का ऐं कीअं करियां काॾे वञा मुंहिंजे वस में कयो संगती साथी सभु शहीद था सोने वज़ीर ओ हली आयो इमाम हुसैन वटि हज़रत क़ासिम शाह अची चयाई हो त हुसैन खे वाचा चा सहारा अची चयाई हज़रत अब्दुल्ला अब शहीद जो नगो तुझो भा नवी दो दी किया मता
नो कासम हथ मजा चलो इमाम कासम के अड़ी तरीका बस अमानत तुझी है बनी तुझी हुई नाले अगे हाजे मुझे कासम करीमा तो हथ हथ में नहीं आया तब बुलवी दरमदा थे निहारो और दे दे बाबा ना दे राज मझा अला साद बुलवी कोरी मचा मैदाना इमाम जो बीबी खे जो मूंखे रज़ा रुख़्सत मर्द सॾे मर्द खे उते बीहण नाहे रवा तॾहिं कुंवार पंहिंजे कांध जो झलियो बहिराणो इमाम जो बीबीअ खे मुंहिंजो सॼो बहिराणो अॼु वञी तो परणू पंहिंजो क़यामत ॾींहुं हाथ न रुअंदे रुअंदे घोट खे चयो कुंवारे हरीअ तरीक़ किथे हूंदे कासिम तूं मुंहिंजो वारिस वसीला ऐं किथे ॾिसंदे ई पहिरीं आवाज़ अवी हूंदो कहिड़ीअ जा हज़रत हसन जा पोइ छॾे हथ पंहिंजी कुंवार जो हलियो कासिम कट कन पुठा बीठे बीबी रुनू करियोसि छॾो हराम करे तो बजी जान बजी घुरियो अॼु घोट मुंहिंजे गूदरनि जा मूंखे लॻो घावनि मथे घाव हिकु आप न आहे ॿी त उन घड़ी चोता बतरार न जा आहिनि उञाणे न खणूंसि अहलही हरमल जा हिकु बाबा
अवल